राम राम, जय जोहार संगवारी हो। गर्मी के दिन आ गे हो, गर्मी के दिन में फैन और एग्जॉस्ट फैन के जो है जरूरत पड़थे। तो हमर मन करा एक ठो पुराना वाला मोटर और एक ठो खाली वाला तेल के टीपा, तो दोनों के जो है कॉम्बिनेशन हम दोनों ला जुगाड़ करके बनाबो एग्जॉस्ट फैन, और ओला हमन फैन के रूप में भी यूज़ कर सकथन। तो चलो देखथन कैसे बना सकथन ओला। चलो। तो संगवारी हो, ये हरे तेल के टीपा खाली वाले, और ये जो तेल के टीपा है, लइका मन ह जो है छत्तीसगढ़ में एला बाजा बजाथे शादी के दिन में, शादी के दिन आगे। तो एला हमन ला जो है एक तरफ से काटना है, ऊपर के तरफ एक ढक्कन ला निकालना है। वैसे तो गांव में हमन हंसिया में काटथन, लेकिन हमन जो है अब टेक्निकल हो गए, थोड़ा बहुत हमन कर सुविधा है, तो कटर से हमन काट के निकाल देथन। और हाँ, सावधान रहो संगवारी हो, ये जगह जो टीपा ला काटे के बाद ये जो बहुत ज़्यादा नुकीला हो जाथे, धारदार हो जाथे, हाथ वाथ कट जाए, बिल्कुल सावधान रहना है। तो एला मैं हम ग्राइंडर से थोड़ा थोड़ा घसत हूँ, अच्छा से घस के एला फिनिशिंग करत हूँ। ओकर बाद जो है फिर भी अभी एमे थोड़ा धार वगैरह जो है कम नहीं हुए, तो एला हमन ह खत्म करे बर जो ये जो पेपर, सैंड पेपर आथे ना घिसे के, ये पेपर के यूज़ करबो एला घसे बर, एकर जो धार वगैरह है ओला खत्म करे बर। एकर से जो पूरा सेफ्टी हो जाही, हाथ वाथ नहीं कटही। एमे छोटे छोटे जो है एक सिल्ली टाइप के आ जाथे, ओकर से हमन हाथ वाथ में गड़ जाही तो दिक्कत हो जाही। अब जो है एला मैं साफ कर चुके हूँ अच्छा से सैंड पेपर से, है ना। तो अब एकर पीछे साइड हमन ला जो है मोटर वगैरह लगाना है, तो मोटर जो है लगही ठीक है, लेकिन ये पंखड़ी जो है, पंखड़ी ये है ना, ये पंखड़ी एक तरह से एमे लगही पीछे साइड में। वैसे तो पीछे साइड में रहे, अंदर रही, लेकिन एकर लिए हमन ला मार्किंग करना है कि सेंट्रल कहाँ पे रही, शाफ्ट जो है एमे कहाँ घुसाबो हमन। तो ये जो है यहाँ सेंट्रल हमन ले लेन, बीच में मार्किंग कर लेन, हम पेचकस से थोड़ा बहुत होल वगैरह कर लेथन अच्छा से, है ना। एकर जगह में दूसरा चीज़ के भी यूज़ कर सकते हो, थोड़े छोटे मोटे सुम्बा वगैरह, छीनी टाइप के, लेकिन हमारे पास पेचकस रहिस यार, हम पेचकस के यूज़ करे हवन। तो ये जो ये वाले मोटर हरे, बच्चा कूलर के मोटर हरे वो, अब यही मोटर ला घलोक एग्जॉस्ट फैन में घलोक लगाथे संगवारी हो, है ना। तो यही मोटर जो हमारे पास एक्स्ट्रा रखाए रहिस हे पुराना वाले, ये जो हेवय वो ह अच्छा मोटर हरे और मस्त काम करथे। तो ये मोटर के सर्कल मैं ह बना ले हव, एला काट दे हव, ये दे देख सकथव। और ये कटिंग करे हन छोटे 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 टुकड़ा में, ताकि हमन अंदर के साइड मोड़ सकन, पूरा नहीं काटत हन, है ना। पूरा काटबो तो ये जो टीपा है, टीपा जो है कमजोर रहथे, तो मोटर के भार ला ओतेक ज़्यादा नहीं सह सकी। तो एला हमन इसे काटे हन ताकि ये जगह के मोटाई भी बने रहे और हमर काम घलोक हो जाए। तो एला हमन अंदर के साइड में मोड़ दे हन, अंदर से वो फूल टाइप के दिखत हे, है ना। अब काट डरे, अब ये मोटर ला लगा के देखथन। अब मोटर ला लगाए के बाद का करबो, एला अच्छा से फिक्स कर लेबो, एकर पूरा देख लेबो कि सही है कि नहीं है, बैलेंस है कि नहीं है। ओकर बाद ये मार्किंग करबो, मार्किंग एकर बर नट बोल्ट कसे बर। तो नट बोल्ट कसे बर जहाँ जहाँ एमे होल है वहाँ वहाँ जो है मार्किंग कर लेथन मार्कर से। ओकर बाद मोटर ला निकाल के मन जगह ला होल कर लेथन। तो मैं पेचकस से होल कर लेहूँ, टाइम के बचत बर मैं ह ज़्यादा टाइम पास नहीं करे हूँ। अब देखो ये मेरा हमन ह थोड़ा अभी बताओ ना, टीपा जो है थोड़ा कमज़ोर रहथे, मोटर के वजन नहीं सह सके, ओकर लिए यहाँ पे हमन ह लकड़ी के छोटे छोटे घुटका लगाबो, ओकर लिए ये लकड़ी मन ला ड्रिल कर लेथन ताकि एमे हमन ह बोल्ट जो है लगा सकन, नट बोल्ट। अब एमे लकड़ी भी तैयार हो गए घुटका लकड़ी के, और एमे टीपा में होल भी हो गए। तो अब हमन ह मोटर ला एमे रा फिक्स कर देबो। तो ये लकड़ी के घुटका बाहर नहीं लगाने ला, हमन ह अंदर के साइड में लगाबो ताकि अच्छा से पकड़ मजबूत रहे। तो ये यहाँ पे जो है लकड़ी के घुटका के साथ में नट वगैरह ला कस दे हूँ, वाशर वगैरह डाल के अच्छा से। तो ये जो मोटर है अच्छा से है, अब ये हिलत वगैरह नहीं है, है ना, मजबूती एमे बन चुके है, टीपा में ही मजबूती अच्छा से आ गई है। और नहीं तो अगर घुटका नहीं लगाते हैं तो यह हिलत रहते। अब जो है एकर आइट साइड में थोड़े थोड़े हमन ह छेद कर दे हन, होल कर दे हन, ताकि भाई फैन या एग्जॉस्ट बनात हन तो हवा पास होना भी जरूरी है। ओकर लिए हवा पास करे बर पीछे साइड, बैक साइड में जो है हमन ह एमे होल वगैरह कर दे हन पीछे कोती, ठीक है। अब जो है फैन ला लगाना है, फैन के जो है वो, जो ब्लेड है ओला लगाना है, है ना, एकर जो प्रोपेलर है ओला। तो ओकर लिए नट जो है एकर साइड में दे रथे, ये वाला मोटर में का है, नट ला कसे के साइड में दे रथे। ओकर लिए हमन ह साइड में एक ठो छोटे से देखो होल करे हवन, वहाँ से हमन ह एला कस के टाइट कर सकथन। तो वहाँ से मैं ह एला टाइट कर ले हूँ कस के अच्छा से। अब ये ह अच्छा से फिक्स हो गए। अब ये देखो जो होल रहिस हे वो थोड़ा बड़े करे हूँ मैं, एक बार चला के देखो ना तो एमे से हवा उतना ज़्यादा अच्छा से नहीं देती। अब बारी टेस्टिंग के, तो टेस्टिंग कर लेथन। तो यहाँ पे जो डायरेक्ट एला हमन ह एक्सटेंशन बोर्ड में लगा सकथन, वो बढ़िया फर्राटेदार एमे चलत हे, अपन देख सकथो। एमे जो है थोड़ा सुरक्षा के जरूरत है, तो एमे सामने तरफ जाली वगैरह लगा सकथो। अभी फिलहाल मोर करा जाली वगैरह उपलब्ध नहीं रहिस हे, तो मैं ऐसे रखे हूँ एला, मैं आगे लेकिन जब ये यूज़ करूँ तो ये मेरा बिल्कुल मैं जाली के यूज़ करहूँ। तो ये जो है एग्जॉस्ट फैन और फैन दोनों हरे, अगर रूम के बाहर हमन ह हवा ला देत हन तो फिर ये एग्जॉस्ट फैन हरे, अगर बाहर से अंदर लेथन हवा ला तो यह फैन हरे। तो ये जो वीडियो है, ये फैन और एग्जॉस्ट कैसे लगिस हे, आप मन कमेंट बॉक्स में कमेंट करके बताओ। आज की वीडियो में इतने कनक, फिर मिलबो नवा वीडियो में, तब तक बर राम राम, जय जोहार।